सजाद, असांजी सिंध ॾाढी खूबसूरत आहे। तू भी मुझे सिंध जड़ी सुनी लगंदी है। सनम, पान शादी बिना बेड़ी में ही कंदासी। तुंजो वस पुजे तो शादी का पो घर भी फुलेली में ठाई। फुलेली नजारा आहिन केड़ा प्यारा, फुलेली नजारा आहिन केड़ा प्यारा। जाम तमाचे जे वक्त में किंजर में बाहि लगी हुई, पर अज फुलेली में बाहि किथा लगी है। मच्छी फासे थी या फासाए दिया। सनम ही फुलेली जे कमोंजी है, तुंजी है, असा सबनी जी है, ॾाढी खूबसूरत है। इन्हें में को भी शक ना है। मुझी दिल चवे थी त उन बेड़ी वाली छोकरी सा गड फुलेली जो सैर करिया। फुलेली नजारा आहिन केड़ा प्यारा, फुलेली नजारा आहिन केड़ा प्यारा। वो तो वठायो ही तो खेस नंबर दे छड़ो। आई अज ताई तो मुसा गाल भी न कई। बाकी गड वजण में केतरी देर थींदी। सजाद, सजाद, का सब सजाद। दुनिया भली मोड़ी मुह तू तन मोड़, साहोट टी पवंदो। साईं मुंहिंजा देसी कुकड़ के सीरे विझा या मानी शहर माईंदी। तू कूड़ो आही। न न न, आऊं कूड़ो न आहियां, आऊं त आशिक आहियां, आशिक। आऊं चवां थो अवां ॿई हितां पेर टायो, न त मरण लाइ तयार थी वञो।